इस्लामाबाद हाई कोर्ट सीनियर सहाफ़ी अर्शद शरीफ़ जे कतल जी जांच लाइ फौरी जुडिशियल कमीशन जोड़ण जी दरख़्वास्त रदि करे छॾी इस्लामाबाद हाई कोर्ट जे चीफ जस्टिस अतर अर्शद शरीफ़ जे कतल जी जांच लाइफ बाइंडिंग कमीशन जोड़ जी दरख़्वास्त ते कई जंहिं दौरान दरख़्वास्त गुज़ार जो वकील शुएब रज़ाक अदालत में पेश थियो अदालत पुछाणो कयो त शरीफ़ जे ख़ानदान वटि केरु वियो आहे छा सपोर्ट जी ज़रूरत आहे उन वकील चयो त शरीफ़ जो लाश अॼु पाकिस्तान पहुचंदो असांजी दरख़्वास्त आहे त कतल जी जांच लाइ जुडिशियल कमीशन जोड़ी वञे अदालत चयो त इनक्वायरी जे मामले ते सहाफ़ती तनज़ीमुनि खे ऑन बॉर्ड रखियो उन मरहले ते कमीशन ठाहिण सां को फ़ाइदो न دیپتی اٹارنی جنرل عدالت کے بٹھاؤ ترقینیا حکومت طرفا رپورٹ پیش کی وندی جے کرے درخواست گزار کینیا جی رپورٹ تے اعتراض کن تک کیس جی ودی ک بٹھنی کی ونے بعد میں عدالت کیس جی بٹھنی اک ہفتے لا ملطوی کرے چڑی